हमने बनाया है पास्ता और खाया है। तो राम राम जी सारयां ने। आज के हमारे व्लॉग की शुरुआत होती है सुबह सुबह मूली के परोठों के साथ। मूली मैंने कस कास कर डाल दी थी परोठा में और चून में रला दिया था, मतलब मैंने। और फिर ये कई तो मैंने बना दिए थे और दो तीन रह रहे थे, ये मैं लाग रही बना रही। यो देखो विशेष, जमा मेरे धोरै बैठा सारा आटा में लाग रहा है, जमा लथपथ होया इसमें, इसमें कप में घालने लाग रहा है इसने। तो फिर हमने अपना बना बनू का फिर मैं डाल लाई थी अपने, और मैंने साथ में बना ली थी चाय। चाय और मूली के पराठे लाग गए थे म्हाम खाण, और फिर मैंने खा पी के फिर हो गई थी। और उनका शिवानी का कालू लाग गया था, तो फिर मैंने उसके भी धर लिए थे परोठे, और एक ये कटोरा सारा ले लिया था मैंने लाडू बर्फिया का। और म्हारी रोटी बहुत कम खावा कालू, तो फिर मैं ये दे आई थी उनका कुत्ते ने। और उसके बाद फिर मैं आज लेट उठी मैं, तो फिर पानी म्हारा गर्म होने नहीं पाया। फिर मैंने विशेष नुहाना था और खुद भी नहाना था। इब ठंडे पानी के तो टेम जा लिए हैं, तो फिर मैंने चूल्हा बाल का कर दिया था पानी गर्म और नहा धो लिए थे। और फिर हो गया था दोपहर का टाइम और आ गया था हमारा पार्सल, जो कि मैंने ऑर्डर करी थी एक विशेष की ड्रेस। तो मेरी आ गई थी, क्योंकि इसके पिछले साल के सारे कपड़े छोटे हो रहे हैं, इसका आंदे कोनी साइज में, जमा छोटे छोटे हो गए सारे के सारे सर्दियां के जितने भी कपड़े थे। तो ये मैंने इसकी सारी ड्रेस नई मंगानी पड़ी है सर्दियां की। दो पीछे मंगाई थी, एक यही मंगाई है और कुछ ऊँ ले आए थे मामू ऑफलाइन ने, तो फिर ये मैंने मंगा ली थी। और या ड्रेस आ गई इसका बड़ी साइज में, तो मैंने 3-4 साल का बालक की कह के मंगा ली, मखा कदे छोटी नी आ जा। तो इसका साइज में बड़ी आ गई, ब्या उल्टी दे करनी पड़ेगी, लेकिन उल्टी तो नहीं करदे हैं मामी। वो पहर लेगा काकू, इसकी मौसी का छोरा है, इसते 1-1.5 साल बड़ा है, तो मामिया उसने दे देंगे, वो पहर लेगा। और ये उल्टी तो के देवां थे मामी इसने। और फिर मारन लग गई थी भूख, तो फिर मैं यो धरया था पास्ता घणे दिन का जमा, यो भी बना ही नहीं लिया था। फिर मैं इब तो इसका मुहूर्त करांगे, इब तो इन्हें बनावाएंगे, कदे खराब हो जा। तो फिर मैंने यो डाल लिया था एक टोपिया में, और टोपिया में डालने के बाद फिर मैंने इसका में डाल दिया था हल्का नमक और पानी डाल कर मैंने गैस पर रख दिया था यो उबलन खातर। इतने उबलेगा तो मैंने इसमें प्याज चीर लिए थे, लहसुन चीर लिया था, छोल छाल का मैंने चीर कर धर दिए थे। और म्हारा यो भी पास्ता भी उबल गया था। तो फिर मैंने बराबर में कुकर में तेल डाल कर, जीरा डाल कर कर दिया था तैयार। और फिर मैंने मंगा लिए थे ये मैगी मसाला के पैकेट, इस मुकार बढ़िया आ जाएगी। एक यो पड़ा था चिल्ली सॉस ही थी या ग्रीन चिल्ली की, तो फिर मैंने या भी गेर दी थी। और फिर मैंने छोक छाक का कर दिया था तैयार। और ये देखो हमारा पास्ता बनकर हो गया तैयार। और ये विशेष देख ले, जमा इन बाल्टियां का सिलेंडरां का भीतर नू बड़े जावे है जमा। खा पी के फिर हम अपना लागे थे काम धंधा और फिर हो गया था शाम का टाइम और मैंने चढ़ा दी थी चाय। और साथ में यो ले लिया था एक भाती वाला लाडू था, जो कि पूरा तो खाया नहीं जाओगा, मैंने आधा फोड़ के ही ले लिया था, क्योंकि पूरा खाना तो अपने बस की बात है नहीं भी। तो फिर चा चू पी के म्हाम आड़े बैठ गए थे। और यो देखो विशेष लग गया इब तो काम करन, जब विशेष काम करन लग गया तो मन्ने के जरूरत लग रही काम करन की। तो यो जमा सारे म्हामने चा पी के आड़े जितने भी बर्तन रखे थे ना म्हारा आगे, सारे बर्तन ओड़े मोरी पे टेक आया। यो जित मैं मांजा करूँ, इन्हें बेरा पट रहा है, अभी आड़े बर्तन मांजा करूँ, सारे के सारे बर्तन ठा ठा के ले गया। फिर मैंने इसते एक गिलास और दे दिया था चा पी का अपना, ले मखा यो भी धर का, वो जो कटोरे गिलास कटोरी धरे हैं ना, वो सारे विशेष से इकट्ठे करके आया ओड़े। फिर मैंने इसते एक गिलास और दे दिया, मखा यो भी ले जा, जा धर का। फिर यो भी ने धरन चला गया था। और इब तो यो जमा दिन पे दिन थोड़ा इसमें सुधार आंदा ही जावे है, समझने लग गया बातां ने भी, कौन के कर रहा, सारी एक्टिविटी पकड़न लग जा। फिर ये धरने चला गया था अपना गिलास और देखो इकट्ठा कराया था। और फिर रात हो गई थी तो मेरे बर्तन बर्तन रह रहे थे, म्हाम खा पी के अपना सोने की तैयारी कर रहे थे और विशेष टके नहीं रहा था। यो उठ का बाहर भाज गया था। फिर भी यो पाटड़ी के ऊपर बैठा दादा बना, कोई तो सीधी पाटड़ी पे बैठा करे, यो मूधी गेर के पाटड़ी उसके भीतर बैठा है। और फिर यो नू जाने लग गया था। फिर मैंने रुक्का मार के बुलाया और इसने कैमरे की लाइट सी दीखगी, तो लाइट देख के इसा तोला आया भाज्या और आंदे देखे इस लाइट ने पकड़ेगा। फिर मैंने या लाइट बंद कर दी थी इसकी, लाइट ने पकड़ाया यो। तो ओके जी, हमारा ब्लॉग होता है यहीं पर समाप्त। तो राम राम जी सारयां ने, कल मिलते हैं अगले ब्लॉग।